जी नमस्कार, प्रणाम। हम आप सबके नाना मुन्ना छोटा भाई सिंगर दीवाना विकास और बहुत जल्द आ रहा बा छठ सॉन्ग आप सबके बीच। गाना के प्यार से बात दी और सुनी जा। और जे हमारा राइटर रहल विक्रम बेदर्दी और गाना कौना माध्यम से कैसे लिखले बा, ई गाना के माध्यम रहल। छठी माई के आइल बा त्योहार हो, छठी माई के आइल बा त्योहार हो, नागिन छाप हम छोड़ब हजार हो। यार बा घाटावा पर हमारा से जे बोली हाँ बोली, मार देम गोली जे घाट पर बोली, अरे मार देम गोली जे घाट पर बोली। बहुत जल्द आ रहा है आप सबके बीच, सुनी प्यारे से बात।